जय जोहार संगवारी हो, हमर यूट्यूब चैनल RSCG vlog में आप मन के स्वागत हे। आशा करथों संगवारी हो कि आप मन भी ह स्वस्थ अउ मस्त होहू। मैं भी ह स्वस्थ हूँ संगवारी हो। तब आप मन का का करत हो संगवारी हो, ओला मोर कमेंट करके बताहू संगवारी हो। मैं ह तो आज मोर मामा ससुर घर पूजा में जाए बर तैयारी करत हूँ। लगभग तैयार हो चुके हूँ, थोड़ा बहुत बचे हे तैयारी होए के, ओकर बाद तैयार होहूँ, फिर मोर मामा ससुर के घर जाहूँ, काबर कि ओमन नया घर बना हे। तो ओमन ह जामुन में अपन नया घर बना हे, दुकान के ऊपर घर बना हे, तो वहाँ के ओमन पूजा रखे हे, काबर कि आज गुरु पूर्णिमा हे, आज के दिन पूजा करना बहुत शुभ माने जाथे, इसलिए मैं पूजा में जाए के तैयारी करत हूँ संगवारी हो। पूजा में जाए के बाद से वहाँ का का होथे, ओला आप मन ला दिखाहूँ, लेकिन देखे बर आप मन ला मोर वीडियो में अंत तक बने रहे ला लगही संगवारी हो। तब चलो चलथन हमन हा हमर मामा ससुर के घर कि वहाँ के पूजा में हमन हा शामिल होए बर। अउ आप मन हा हमर वीडियो में अंत तक बने रहू संगवारी हो। ये देखो संगवारी हो, मैं हा पूजा में पहुँच गे हूँ मोर मामा ससुर घर। तो मोर मामा ससुर घर मोर देवर देवरानी पूजा में बैठ गे रहिसे, तो एमन हाय करत रहिसे। महाराज अपन कथा पढ़े के चालू कर चुके रहिसे। ये मोर छोटे देवर हरे, देवरानी हरे, ओकर बड़े बेटा हरे जो खड़े हे तेन हा। अउ महाराज हा ओमन ला कहत हे कि पूजा के तैयारी में तो हावे ही, अब हवन होने वाला हे। वही टाइम में हमन पहुँचे हन संगवारी हो, काबर कि हमन ला भी लेट हो गे रहिसे। तो एक तरफ हमर जेठ जेठानी बैठे हे, एक तरफ जेठ जेठानी बैठे हे, एक साइड जेठ जेठानी बैठे हे, एक साइड देवर देवरानी मन बैठे हे। दोनों भाई मन ह अपन पूजा करत हे, हवन के तैयारी करत हे। ये देखो, ये मतलब मोर देवरानी के एक बार देख मोर तरफ करके, तो देखत हे, ओला बता हूँ मैं वीडियो बनात हूँ करके। ये देखो, हवन के लकड़ी ला जला दे हे हवन करे बर। तो सब झन अब हवन के तैयारी करत हन। देखो, भगवान में कितना सारा फल फूल, आमा पत्ता, सब चीज चढ़े हुए हे, तो कितना अच्छा से सुंदर से लगत हे। ये देखो, मोर जेठानी हरे, ये भी आ हे, रायपुर में रथे, रायपुर से आ हे भिलाई। स्वाहा। ये देखो, हवन चालू हे संगवारी हो, अब हवन करत हन। स्वाहा। स्वाहा। हवन, हवन के चालू हो गे। स्वाहा। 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 स्वाहा, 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 स्वाहा। अब आमा पत्ता सब चलो। पूरी बनी नहीं। मामी देखना। मत मिला रही। नहीं रहा। ये देखो, मोर डेढ़ सास ह सब झन ला आरती दिखात हे। त मैं भी बोले हूँ, "दीदी खड़े रह वही जगह, मैं तोर वीडियो बनात हूँ" करके। त दीदी चुप से खड़ा हो गए हे। अब मोर डेढ़ सास ह मोर जेठानी ला आरती दिखाइसे, अब मोर जेठानी ह मोर डेढ़ सास ला आरती दिखात हे। अब फिर ओकर बाद मोर डेढ़ सास मोला दिखाइसे आरती। ये देखो, अउ कितना मस्त मुस्कुरात हे ओहा। ये हरे हमर मौसी सास, मौसी। आँखी मुंदा गे का बेटी? हैं? आँखी मुंदा गे का? तार फोटो खिंचाबे त आँखी मुंदा गे। जय। मैं महाराज के पास गे हूँ, महाराज से प्रसाद ले बर गे हूँ, तो महाराज ह मौली धागा मोर हाथ में बांधत हे। मौली धागा बांधत बांधत महाराज ह मोर से बात करत हे। फिर मैं भी ह महाराज से बात करत हूँ। महाराज ह कुछ बतात हे तो बोलत हूँ। अब मैं ह महाराज के पाँव परहूँ, काबर मौली धागा बांध रहे हे, त महाराज के पाँव परना उचित हे। अब महाराज ह पाँव परे हूँ, तब फिर वो कुछ कुछ अपन बतात हे, कुछ विचारधारा जानत होही वो ह, तो विचार बतात हे वो ह। फिर ओकर बाद मोला प्रसाद देथे, मैं प्रसाद ले ले हूँ महाराज से। देखो संगवारी हो, मैं प्रसाद ले ले हूँ। अब सब झन ह बैठ के एक जगह प्रसाद खाथन। सब झन प्रसाद खाए में कितना आनंद लगत हे, एक ही जगह बैठे हन तो। देखो, महाराज ह कुछ अपन बतात हे विचार कि कैसे खाना चाहिए, कैसे भगवान के कुछ करना चाहिए करके। अब हमन खाना पीना खाए बर ऊपर आ गे हन छत में, सब झन खाना खात हन, काबर कि शाम होत रहिस हे तो जल्दी जल्दी खा लेथन करके। तो सब झन ह खाना खाए के तैयार। अब संगवारी हो, हमन पूजा में गे रहेन हमर मामी घर। अब मामी घर से हमन अपन घर में वापसी हो गे हन, काबर कि घर आना मतलब घर में भी बहुत से काम रथे, जो कि काम ला छोड़ के हमन ह पूजा में शामिल होए बर गे रहे हन। तो वहाँ बहुत अच्छा लगिस हे, काबर कि वहाँ सब परिवार मन मिलिस हे, हमर ननद भी मिले रहिस हे, डेढ़ सास भी रहिस हे, मामी सास मन रहिस हे, देवरानी जेठानी सब झन रहिस हे। तो सबसे मिले हन, तो आज हमन ला बहुत खुशी होइस हे, काबर कि आज गुरु पूर्णिमा हे, तो भैया मन के भी, मामा मन के भी, सब झन के छुट्टी रहिस हे। आज एक तरह से त्योहार हरे, तो सब झन ह वहाँ इकट्ठा हो रहिस हे, तो सबसे मिले हन, तो बहुत अच्छा लगिस हे, आनंद आइस हे हमन ला भी। फिर हमन ह पूजा के बाद खाना वगैरह खा लेन, खाना खाए के बाद हमन अपन घर में वापस हो गे हन संगवारी हो, काबर कि कल मोर बेटी मन के स्कूल हे, तो सुबह ओमन ला मॉर्निंग में स्कूल जाना होथे, तो ओकर मन के टिफिन भी तैयार करे लगथे और कुछ ओकर होमवर्क मन भी बचे, काबर कि आज छुट्टी दे हे, तो ओमन अपन होमवर्क करत हे। होमवर्क करे के बाद वो होमवर्क ही करही, तभी तो आगे के क्लास मन ह अटेंड कर पाही, ऐसे हे। अब हमन ह घर में आ गे हन, तो मन अपन काम करत हे। अब मोर वीडियो ह कैसे लगिस हे संगवारी हो, ओला जरूर आप मन ह कमेंट में बताहू, और लाइक करे बर और सब्सक्राइब करे बर मत भुलाहू संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।